बचा प्रेम से बोल दी आरे बोल दी देव में देव महादेव भोलेनाथ भगवान की प्रेम से बोलिए गौरी पुत्र गणेश भगवान की प्रेम से बोलिए देवी मैया की श्रोता समाज की बाबू मैया की गोसैया की धरती मैया की। चली जहाँ शुभ कार्य हो खेले गार्जियन सबसे पहले हमने के सनातन धर्म में गणेश भगवान के बोलाइला विनती करिला चिरौरी करिला जहाँ अमंगल के संभावना रहेला भगवान गणेश के पूजा पाठ कैला से मंगल के ही बारिश हो जाला। ये हमनी के वेद शास्त्र बतावता वही घराना में सीख मिलेला वही घराना में चले खातिर लिख मिलेला आज जे जैसा जला जब भीख मिलेला ये जैसा जला वही जे सबके मुराद पूरा हो जाला। एह दरबार भोलेनाथ के है दरबार में भक्त जाके चिरौरी करता माथा टेकता गणेश भगवान के हे भगवान ए हमनी के तुझ कलाकार के तरी से हमनी के न साज बा न बाज बा न निमन आवाज बा त का चीज बा नाच बा गोहरा में तक और का कहता हो शरदा सुरेश से गिरजा से संग कमला के संग में पूजाल कमलेश जी परखर दिनेश ऊपर शीतल राकेश संग रूप के रूप पूरा पेश सरलेश जी नरिया नरेश अपना देश के तप जबे करे नरिया नरेश अपना देश के तप जबे करे त्रिडाल सुरनाम पूजला विदेश जी है विधने समूह के सहिरे होके हमनी अनारी के लागे मंगल के काज में या काज जब हो खेला मंगल के काज में या काज जब हो खेला हे गजराज रउआ पहिले पुजाइले मीठ मोती चूर भरपूर रउआ रुचेला जामुन के तरउआ सिकम भर खाइले पियर जनउआ सोने के करौआ पियरी पहिनी हंसिल मुस्काइले सुमिरन बंदना चिरौरी हो गई मन चंगा तो कठौती में गंगा केकरा खातिर संत शिरोमणि बाबा रविदास जी खातिर।